डीजे अमित तिवारी अपहर। दुर्जन राय दिवाकर दुर्जन राय दिवाकर दिवाकर फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। जता धमकी जे मिले नईबू मर जाई खा के जहरबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। पिया जाए दाना नई हरबा। डीजे अमित तिवारी अपहर। बचपन से प्यार उ कैले रहे ये स्कूल में नजरिया मिलैले रहे। बाकी उ दिल में छुपैले रहे सखी बाकी उ दिल में छुपैले रहे। बचपन से प्यार कैले रहे ये स्कूल में नजरिया मिलैले रहे। बाकी उ दिल में छुपैले रहे सखी बाकी उ दिल में छुपैले रहे। जब होखे लागल मोर विदाई तब कैलस उ आके इजहरबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। पिया जाए दाना नई हरबा। डीजे अमित तिवारी अपहर। पिया दुर्जन दिवाकर मजा बूढ़ी बाहो मुकेश के बतावल जरूरी बाहो। बस 2-4 दिन के दूरी बाहो बस 2-4 दिन के दूरी बाहो। पिया दुर्जन दिवाकर मजा बूढ़ी बाहो मुकेश के बतावल जरूरी बाहो। बस 2-4 दिन के दूरी बाहो बस 2-4 दिन के दूरी बाहो। राइटर नरेंद्र से मिलके एक बार जुड़ा देम जियारबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा। फोन कह के रोबे यारबा पिया जाए दाना नई हरबा।